असां वटि हिकिड़ो सुवालु आहे जंहिंमें चवे थो त को ऑब्जेक्ट आहे जेको ख़ला में ट्रेवल करे थो पियो ऐं उनजी जेका रफ़्तार आहे इन जे मथां का एक्सेलरेशन या तेज़ी न लॻल आहे, इन जे करे उहो हिकिड़े मख़सूस पंहिंजी रफ़्तार में हले थो पियो ऐं असांखे ॿुधायो वियो आहे त जेको मुफ़ासिलो उहो तइ करे थो पियो उहो सिधो तनासुब यानी डायरेक्टली वेरिएशन रखे थो पियो उन वक़्त सां जेको उनखे लॻे थो उहो मुफ़ासिलो तइ करण में। यानी असां वटि जेको इन वेरिएशन में फार्मूलो निकिरंदो डिस्टेंस डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे टाइम सां, त असां वटि जेको प्रोपोर्शन जो कॉन्स्टेंट थींदो उहो बराबरि थींदो डिस्टेंस बराबरि थींदो के इंटू टाइम जेको हुनखे लॻे थो टी सां। त मतिलबु डिस्टेंस डायरेक्टली प्रोपोर्शनल हुयो टाइम सां ऐं विच में असां हुनखे इक्वल जी साइन तब्दील करण लाइ के विच में ॾिनोसीं जेको प्रोपोर्शनलिटी जो कॉन्स्टेंट आहे। ऐं उनखां पोइ असांखे ॿुधाए थो हिकिड़ो एस्टेरॉइड आहे जेको ख़ला में 3000 मील हले थो ऐं उहो हले थो 6 कलाकनि में ऐं असांखे मालूम करिणो आहे कॉन्स्टेंट ऑफ वेरिएशन। त असां वटि जेको डिस्टेंस आहे इन फार्मूले में पुट था कयूं जेको असांखे मिलियो आहे उहो आहे डी इज़ इक्वल टू के टी ऐं डी असां वटि आहे 3000 माइल्स यानी 3000 मील ऐं इहो मुफ़ासिलो आहे उहो बराबरि थींदो के जेको असांखे मालूम करिणो आहे जेको कॉन्स्टेंट ऑफ वेरिएशन आहे ऐं उनखे असां ज़रब कंदासीं टाइम सां जेको आहे 6 आवर्स यानी 6 कलाक। त असां इक्वेशन जे ॿिन्हिनि पासनि ॾे 6 सां अगरि वंड कयूं त असांजो के धार थी वेंदो, त असां 6 कलाकनि सां यानी 6 आवर्स सां वंड था कयूं ॿिन्हिनि पासनि ॾे। त असां वटि खॿे पासे ॾे अगरि असां हिनखे हल कयूं त 3000 खे 6 जो जेको खोड़ो आहे उहो 500 दफ़ा लॻंदो आहे ऐं सॼे पासे ॾे असां वटि जेको ज़रब आहे वंड वारो 6 आवर्स आहे उहे पाण में कैंसिल थी वेंदा त सिर्फ़ु के बचंदो। त खॿे पासे ॾे असां वटि जेको 500 आहे उहो 500 लही ईंदो ऐं इन 500 जो जेको एको आहे उहो छा थींदो, उहो थींदो माइल्स पर आवर, छो त मथे असां वटि माइल्स हुया ऐं हेठो असां वटि आर यानी टाइम हुयो कलाकनि में आयो ऐं उहो बराबरि हुयो इन के जे ऐं के असां कॉन्स्टेंट ऑफ वेरिएशन बि चई सघूं था या असां इनखे 500 माइल्स पर आवर इन जे यूनिट जे हिसाब सां बि चई सघूं था। त मतिलबु इहो हिकिड़ो कॉन्स्टेंट ऑफ वेरिएशन आहे जेको असांखे मालूम करिणो हुयो ऐं इहो हिन जो जवाबु आहे।